हेलो जी, राम राम जी सारयां नै। सवेरे की शुरुआत हो आई इस भूंडी सी शकल गेल्या। फेर मन्नै बणाई क्रिश खातर दूध, फेर मन्नै यो उठाया। इस तै दूध दाध देखी, इसकी शकल कुकर हो रही है। फेर मन्नै दई दादी तै चाय बणा कै, दादी सुत्ती थी। दादी की चाय रख के करया मन्नै क्रिश का टिफिन तैयार। इतनै क्रिश नहा धो के हो गया था रेडी। फेर मैं चाल पड़ी इसती छोड़ण। मैं इसती छोड़ण पैदल पैदल जाया करूँ, क्योंकि मन्नै लागै जाडा स्कूटी पे। क्रिश की बस भी जल्दी आगी थी, तो वो चला गया। फेर मैं आगी घरां। मैं पहुंच गई हूँ घरां। घरां या दादी नहा के लिकड़ गई, सवेरे सवेरे नहा ली है। फेर मैं लग गई, फेर मैं चले गई ऊपर, क्योंकि पति देव जी आ रहे थे, तो मन्नै इनती उठाणा था। 8 बजण हो रहे थे, तो मैं गई इनती उठाण, इनको गुड मॉर्निंग बोला। फेर मैं नीचे आके अपणे फ्रूट काटे, फ्रूट खा खू के फेर मैं अपणा काम धाम लग गई। मन्नै इनका पाणी पुणी घाल दिया, नहा लिए, जाण की तैयारी करण लग गई। फेर मेरे याद आई कि तुलसी बोणी रह रही है, जो मैं कल घरां तै लेके आई थी। तो मन्नै इनतै कह्या कि आप नहा रहे हो तो या तुलसी बो दो। तो इनती उरै तुलसी और एक पेड़ा है जमायण का, तुलसी और जमायण के दोनों पेड़े बो दिए थे। फेर मैं नहा नू ली थी, नहा नू के तैयार हो गई थी, क्योंकि मन्नै जाणा था मार्केट में। थोड़ा सामान ठा के लेके आणा था, वो मैं ठा ल्याई थी। आके फेर मैं लग गई थी अपणा काम धाम। आणे के बाद फेर थोड़ी देर बाद आ गया था सिस्टर का फोन, बोली मैं सूट लेण आ रही हूँ, तो मार्केट में आ जाए। तो हम पहुँच गए थे जय माता दी क्लोथ हाउस पे। यू देख लियो मेरा भाणजा नै कुकर हो रहे हैं। हमने फेर उत तै सूट लिया पाछे। फेर हम पहुँच गए थे ड्रेस लेण। फेर मैं आ गई थी घरां, ये लेकर आया दो सूट जो मन्नै भी सिलणे हैं सिस्टर के। उसके बाद फेर हो गया था क्रिश का टेम, अर मैं चली गई थी क्रिश नै लेवण खातर। और बैठी बैठी मैं लाग रही थी बाट देखण, क्योंकि क्रिश की बस हो रही थी लेट आज। फेर आ गया था क्रिश। नै देख लियो, यो पहुंच गया है फौजी साहब। फेर उरै को आण लग गए थे घणे साधन, तो यो बेचारा कई हाण तक रोड क्रॉस करण की बाट में खड़्या रह्या। फेर यो आ गया था रोड क्रॉस करके, अर फेर हमें दोनों चाल पड़े घर की साइड। फेर हम पहुंच गए थे घरां, या सै म्हारे घर की गली। फेर हमने आके बणाई चाय, चाय बणा के फेर हमने नमकीन पे बैठ गई म्हारी लड़ाई, क्योंकि मैं इतनै वीडियो शूट करूँ थी, यो मेरी नमकीन ठा के ले गया। फेर दादी पीण लगी थी हुक्की, फेर दादी बोली मन्नै जाणा है गाम में। मैं, क्रिश और दादी चाल पड़े गाम की साइड, क्योंकि बस स्टैंड पे छोड़ के आणा था। यो था अंडरपास, अचानक करके आगी बस 4 आली, अर हमने बिठाई थी दादी। फेर मन्नै क्रिश बोल्या मूंगफली ले ले, फेर हमने ली मूंगफली। मूंगफली हो रही है भाई 120 रुपये किलो। ले ला के नै फेर हम पहुंच गए घरां। अर यो क्रिश उरै दिखाण लग गया, बोल्या हमने बो दी तुलसी तालसी। फेर हम पहुंच गए छत पर, छत पर रह रहा था थोड़ा घाम, सोच्या ले मूंगफली खा ल्यां। फेर रात नै हमने खाई मैगी। माँ बेटा चटोरे हो रहे हैं। इसी के साथ जय श्री श्याम, बाय बाय।